सदर पोलिसांनी वाहन चोरी आणि घरपोळीच्या गुन्ह्याचा भेद उघडकीच आणत एक मोठे यश मिळवले आहे नागपूरच्या साठी समर्पण दिसून येते या अचोक कारवाईत दोन अल्पयीन गुन्हेगारांना पकडण्यात आले असून हजारो रुपयांच्या चोरीचा माल जप्त करण्यात आला आहे तक्रारीवरून सदर पोलीस ठाण्यात अज्ञात विरुद्ध भारतीय दंड सहायतेच्या कलम तीनशे एकोणऐंशी एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर सिंगल सर उपायुक्त श्री मदनेश्वर इनके गार्डन्स के नीचे ए, ये कार्रवाई की गई है इसमें गड्डी गोदाम के इसमें दो लड़के एक एक्टिवा एक गाड़ी पे सुरक्षित दिखे थे तो डिबी पथक के पी एस आई भोबरे टीम ने उनकी पूछताछ किया और उनकी गाड़ी की झड़ती लिया तो उसमें कम से कम दो हजार के मेलब्रॉन जो सिकेट आती है उसके बॉक्सेस मिले तो उसके बारे में अपन ने जान उसमें जान अधिक जानकारी लिया तो ऐसे ही गुना गाड़ी में दाखिल था वो तो जो गाड़ी जो थी उसके बारे में हमने सर्च कर लिया तो वो गुना पुलिस स्टेशन सदर में दाखिलता था उनको थोड़ा सा और ज़्यादा पूछताछ किया तो उन्होंने सदर की एक और गाड़ी की चोरी किया ऐसा बताया टोटल तो तो दो गाड़ियाँ उन्होंने चोरी की है और वाड़ी के चार पाँच गुने उन्हें बताया है और दोनों विधि संघर्ष ग्रस्त बालक हैं तो उनको चाइल्ड वेलफेयर कमेटी और जे बोर्ड के सामने हमने भेजे ये दो गाड़ियाँ चालीस का आसपास का मुद्दे माल हैं और दो हज़ार की सिगरेट के बॉक्स है विधिसंघर्षित असलेल्या या दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांचा इतर गुन्ह्याशी संबंध आहे का याचा तपास सुरू आहे यशस्वी कारवाई सदर पोलिसांच्या सतर्कतेने आणि सक्रिय दृष्टिकोनाचे करण्यात आली आहेत चोरीच्या मालाची पुनर्प्राप्ती आणि गुन्हेगारांना पकडण्यामुळे पीडितांना दिलासा मिळाला असून नागपूर पोलिसांवरील जनतेचा विश्वास बळकट झाला आहे पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज